दूर तोखां क़यामत ताईं गम रहे। वरी चओ। तुझे बाहुनि में चूड़ियुनि जी मौसम हुजे, तुझे पेरनि में छेरनि जी छम छम हुजे, दूर तोखां क़यामत ताईं गम रहे। मुंहिंज राहुनि त कंडा हटाए न तूं, मूंखे ज़ुल्फ़नि जो क़ैदी बणाए न तूं। छॾ मां तारीख़ जो वर्क बणिजी पवां, छॾ मां तारीख़ जो वर्क बणिजी पवां, ऐं सदियनि ताईं लिखबो ऐं पढ़बो अचां। फ़र्ज़ु तुंहिंजो बि मूं ते वॾो आहे मगर, फ़र्ज़ु तुंहिंजो बि मूं ते वॾो आहे मगर। छॾ मां धरती जो थोरो लाहे अचां, मां बुखारी भिटाई बचाए अचां, सिंध जी हर सचाई बचाए अचां, तुंहिंजी नूरी तमाची बचाए अचां, जिन लोई भॼाई बचाए अचां। तुंहिंजे सदड़नि ते सजनी सदाई वरियसि, तुंहिंजे सदड़नि ते सजनी सदाई वरियसि, तुंहिंजे हर दर्द में तोसाण शामिल रहियसि। पर हाण मूंखे उञायल वतन थो सॾे, लाश कंहिंजो पिरी बेकफ़न थो सॾे, मूंखे थर जो थकायल बदन थो सॾे। मुंहिंजी रूपा माड़ी कलर पई थिए, प्यार वारनि जी बस्ती खंडर पई थिए। छॾ त होशू ऐं हीमू जी धरती बचाए अचां, ऐं बहारुनि जी मस्ती मचाए अचां। उनखां पोइ जे पिरी वरी आयुसि तुंहिंजे दर ते वेही, पोइ ॻाल्हाइबो तुंहिंजे ज़ुल्फ़नि ते वेही, तोखे परचाइबो, तोखे तुंहिंजी ॻाल्हियुनि सां बहलाइबो, तोखे तुंहिंजी ॻाल्हियुनि सां बहलाइबो। महिरबानी।